तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल हिट मेटल हिंदी ट्रैक पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई सब। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से को बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहत तनी, गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया मेटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया से तो बंदी नइखे मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नइखे मिल पाओ, तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बन तो रउआ सबन के निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे हिंदी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे अपना रुआ फरमाइश के हिसाब से लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग या जिला स्पेशल गाना या सैड सॉन्ग या नवरात्र स्पेशल या विवाह गीत या विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बानी आ चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आइल बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, गाना पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ही रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना गाना आई रहे, गोविंदा के फिल्म में गाना रहे कि छछुंदर के सिर पे ना भाई चमेली, कि छछुंदर के सिर पे न भाए चमेली, कहाँ राजा भोज कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज कहाँ गंगू तेली। तो यही ट्रिक पर रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट मीटर बेवफाई संग। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम के रहता आ लड़की अचानक ब्रेकअप करतिया। देखिए लड़कवा का कहता लड़किया से कि कैलू काहे प्यार आज करेलू माना, कि कैलू काहे प्यार आज करेलू माना, बोलो ना ये जान कैसे जी दीवाना, बोलो ना ये जान कैसे जी दीवाना, तूरे के दिल खोजलू नया बहाना, अरे तूरे के दिल खोजलू नया बहाना, बोला ना ये जान कैसे जी दीवाना, बोला ना ये जान कैसे जी दीवाना, कैलू काहे प्यार आज करेलू माना, कैलू काहे प्यार आज करेलू माना, बोलो ना ये जान कैसे जी दीवाना। तो उम्मीद करते हैं मेटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहते नहीं, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकते हैं। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रउआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहता नहीं, इससे कि हम गायक ना ही रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता दी।